बुझी आसले ओहो আজি বাবুঙ্কর এতে রাগ আরে কাই রাগিছু আরে শুন মো কথা টিকে বুঝিবার চেষ্টা কর এ শুন আরে তোরা দেখিল মু তাকু ডকুমেন্ট করিছিলি সাইকেল খন্ডে আনি দেবা পাই কিন্তু এত সব নেই আজ পারলিনি সেইপাই এ পাগলাটা কেমতি মো উপরে রাগিছে দেখিল তুমি বুঝাইলে তুমি প্রতিবর্ষ তাকে জন্মদিনে সাইকেল আনব বলে কହୁଛ হেলে কোন আনি দউছ সব বর্ষ ঠকি দউছ এ বর্ষ भी ঠকি দেল আসে রাগিবেনি কেমিতি রাগিবা তো স্বাভাবিক কথা কোন করিবি থরা বাপা দিন মজুরিয়া सबुबले आमको काम करी आम तीन प्राणी पोषुंट मु तो कौटी गोटे चाकरी खंडे पाऊनी सर्टिफिकेट धरी ए कंपानी से कंपानी से कंपानी से कंपानी घूरी बसुनी खंडे चाकरी पाई पारुनी यही समय बापा को कहबी नुआ साइकेल खंडे आनी देबे केमिति केमिति ए कथा मु कहि परिबी तमे कहिलो धरा तमे टिके बुझा धरा तमे टिके तक बुझा अरे किए कहा को एक कथा बुझाउछी कोन हिची हां हां ये चंद्र को बुझेले चंद्र हां तम बड़ पुओ सब वर्ष ताको जन्मदिन रे साइकेल आनदे बोली कहि सब वर्ष ठकी दउजोनी एले ए वर्ष भी ताको ठकी देले साइकेल आन देले कहले बापा केते दिन सेमती या साइकेल ता साइकेल रे ईएफटी मागी कॉलेज जिबे आ चाली चाली जिबे आपन के बुझातु बापा ए बउआ कौन ताको बुझेइबी जीवन सारा ए बुढ़ाटा ये बिलो बाड़ी बाटी चगटी चगटी अनेक कष्ट करिछि जे निज पाद को खंडे छिड़ा चप्पल देई पारिली से पिला वालों को साइकिल टे दबो केमिति बापा केमिति बउवा তুমি জানিছো বউবা ঔষধ বিকলরে অমালতি রোগ শয্যারে পড়ি মরি মরি গলা মরি গলা সে হেলে তারে অযোগ্য ছবিটা তা মুহকো তা মুহরে টোপায় ঔষধ বি দেই পারলানি সেতেবেলে ମୁଁ ଏସେରି କଣ କରିବି ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ସବୁବେଳେ ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ହେ ଠାକୁରେ ମୋତେ ମୋ ପରିବାର ଚଳାଇବାକୁ ଯଦି ତମେ ଏତେ ଅସମର୍ଥ କରିଛ ତାହେଲେ ମୋତେ ଜନ୍ମ କରି ତମେ ବଡ଼ ଭୁଲ କରିଛ ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ତମକୁ ମୋ ହାତ ଯୋଡ଼ି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ତମେ ମତେ ଆର ପାରିକୁ ନେଇଯାଅ ଠାକୁରେ ଆର ପାରିକୁ ନେଇଯାଅ ଛାଡ଼ି ଯିବା କଥା କହୁନି ମୋର ସାଇକେଲ ଦରକାର ନାହିଁ ବାପା ମୁଁ ଚାଲି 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 ଯିବି ମୁଁ ଚାଲି ଚାଲି କଲେଜ ଚାଲି ଯିବି ବାପା ମୋର ଜମା ସାଇକେଲ ଦରକାର ନାହିଁ ତମେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯିବା କଥା ବିଲକୁଲ କହୁନି ବାପା ଚନ୍ଦ୍ର ଏ ପାଗଳା ତୁ ଏଥର କହ ତୁ ଜମା ମନ ଉଣା କରିବୁନି ଆଉ ଜମା ମନ ଦୁଃଖ କରିବୁନି ତୁ ସତ କହୁଛୁ ସତ କହୁଛୁ ରମେଶ ଭାଇ
संक्षिप्त समाचार आज नाटक ठिकना खोजुची 60 ପରେ नाट्य रचना टुना नना नाट्य निर्देशन टुना नना ओ पप्पू नना अभिनय रे बड़ भाई पप्पू नना
ମୁରୁକୁଟିଆ ଗନ୍ଧଉଛ